नदिया से रिवर आम लगा हालत इन हुआ तो नपरा हो जाबरा अपनी की मदद मांगे मदद किनारा मदद हमने कुछ नाम नदिया जा रो पाला नदी कुपनला ना तमसिला नदिया से लेतरा नदी सब तो आमी आसे पहला दी तो आमी निगा तका नाई आमी इसी सपाता किसे पहले भी अर्बनाइजेशन डेवलपमेंट और पॉपुलेशन का निमान पिछे हुआ पिछले सभी आमी की किमान लेतरा कोरी दिशे सब मानो अमी लापड़े चपरा फैलाए कुनबा तो सेफ्टी थिंग छरी दे कुनबा ब्रा चुका लगा लेतरा पानी छरी दे कुनबा ब्रा बायोवेस कुनबा ब्रा ई वेस्ट और प्लास्टिक मेटेरियल का सब फैलाए ना सभी अमी की कोरी दिशे इधर ब्रा अपनी लोगों मदद मांग बोले आजे तकान की इनका नुकुरी भी कोई ना को बोले कुनबा करनी तो अमी तो तकान लाइफ लाइन आजे अमी ब्रा ही खबले लगा पानी तकान की दे तो तकान लाइफ निमित भी भाभी भी ना आरो अमी लोगों तका एक्वाटिक एनिमल्स तो की हालत ते आजे अपनी ना जाने तो कुन ब्रा पिलाजे तकान की तरह चाइना कोई ना तुम्हें ब्रा हमें की कैसी कोई आते अपने रेक्सुना बाबा आसे तो मनो ब्रा तो हमें के न होने दिखा भी नहीं थे कि होले भी अपनी ब्रा तो हमें के होना भी होने आरो दिखा भी थे कि ये तो ब्रा मरों ब्रा अपने हमें लगा मैसेंजर हो जावे ना नहीं नहीं हमें नहीं करना पड़ेगा हमें कारी बाइक घोड़े मुर्गी कुत्तरान जोर गुलामी को बारे वो मनु का ना फ्यूचर हमें को बारे वो होलीविन का मोर लगा छोटू मुझे काम तो हमें एकदम ना बारे वो हमें ना बारे वो चले अपनी ब्रा हमें के मदद न करे ले तो कौन ब्रा करे वो हमें ना बारे वो तेरे को पता चल जाए हमें ने का काम छोटू मुझे बारे वो मिस समझे ये तो क्या है पेट्रोल आसे पेट्रोल चिंता ना करे भी रास्ता दे जा रहा हूँ अभी सब समझा दे अपने ना जनरल पब्लिक हो भी मंगसो वाता मोहल हो भी हॉस्पिटल दुकान होटल गैरेजेस का सब नोले तो पिछी वाला तकन ला चपरा तो नला दे हाले अरु तो नला दे हाला तो लास्ट डे नदी दे घुसे वो तो नदी के लिए लेतरा न हो अरे तकन ला वेस्ट तो किनी का मैनेज करबो लगे इतो जाने वो लगे तो Solid waste management plan should be devised in consultation with the municipal or town council. Amegan laga nudi to inigai letra kore jaishu bole na. Pichhi de to septic tank nishna hoi jabo. For instance, take the case of Yamuna River. Puila do manuban ekdam itu river do holy sacred mani jagise aru tate worship puja bi kore jagise. Holi bi ida do septic river hoise. And the smell of it is disgusting. ही पीछे चलाने से ना सुधो। आम ये तो ये देखी कुल्हास है। पीछे जाने, उल्लू भी गुन कुरे को आकंदो आसे। आम ये दुकान चले की ना, किली मालूम तो इच्छुक न कुरे। मुझे दुकान शिकायत अगेल ले, अमेला काम किधर कुरी बो? अरु ना अमेला ला मनुकान के कोता कोतो, कुछ पाना दे पानी नुबुआ निशने ऐसे। That's not my problem. दुनिया तो ना ना जाना मनवा निमिति नए बोले भी चाहिए कि ना एक कुन नुकरा का निमिति पिया हुए को तो इतना आजे आई भी आमी तुझे दौरा पिछी मानो के समझा बोले आजे दोस्त चुन्दी आज चुन ब्रा बोले भी बुझी चुके हुई चे Hey you English talker Actions speak louder than words इतो ओरिजिनल कोटेशन तो ना इन्हीं का आजे इतो वॉइस नो Shut up! I am right. Let's go.
Nonsense. আমি বুঝিছ হলিবি উপায় নাই তো চাপরা খান তো নালাদি নিফিলাই কত ফিলাব আপনি লাগা খরদে আইনা ফিলাব নাকি নালা খান দিয়ে ফিলাদ না পিছি দিত নাতি দিয়ে কত মোয়ে আর আপনি খান না এই দোকান চাপরা খান তো ফিলাই না বলি না নাতি খান বি আর নালা খান দিয়ে সাপাই থাকিব কোনোবা মানুষ নিমি দিত না এই তো নাতি তো টাকা না লাইফ লাইন আছে ও এই তো পুচিবে তো উপায় তো কি আছে কবি না গার্বেজ খান তো আমি জমা করে না খড়ে আনি কিনা সাবসিডি মিলা মিলি করে না খাবো নাকি টিএমসি খান লাগা না গার্বেজ ট্রাক আহিব ইউডেন্টে জমা কোনা তাতে দি দিবে মর্নিং দি ইমান জলদি আয় আমি দেরি উঠে আমি উঠা দেম দি তো ট্রাক তোড়ি দি জায়গা না থাকে আর এটা গার্বেজ ট্রাক কি দিলবি নিতলবি মানুষ খান দিনই নতি নালা খান দি ফেলে আসো তো সেম টু সেম টিএমসি লাগার ট্রাকটো তুমি উঠা রাখিব মানুহ খান ফিলাই আছে শুনা তুমি ফিলাবলৈ নেগাবি নহয় নালা আৰু নাতি খান দি নিফিলাবে এইটো খানতো আমি খান লগা এনভাইৰনমেণ্ট কাৰণে বেছি হাৰ্মফুল আছে ৱেষ্ট খানটো জমা কৰে না ট্ৰাক আপুনি লগা ঘৰ পাহাৰ দি আৰাম দি কি বুলি কিমান ধান আছে আমি খান লগা চাইড পাৰিবি অলপতো এফৰ্ট দিবি না না এইটো খান ক'বলৈতো পিছি আছা নে আছ হ'লে মই প্ৰেক্টিকেল কৰিলোঁতো না সস্তা নহয় দে মানুহ খান পাৰে না তুমি কেলে নাপাৰিব মানুহ খানটো কৰি আছো তো আৰু তুমি কেলে নাপাৰিব পিছি লাইটলি নল'বি দেই তুমি না চাপৰা খান্দো নালা আৰু নাতি দি পেলাই পেলাই কিনা না কালি প্ৰচং তুমি কি পিয়া বীমাৰ ধৰিব এইচ আই ভি এইডছ ফটো চিণ্টেঞ্চেছ পেৰাচিটিমল এইটো আগেদি কোৱাটো কেঞ্চেল কৰিবি ডিজিজটো না অসাধ হাৰ্ট ডিজিজ আস্মা লাংছ স্কিন ডিজিজ আৰু কেঞ্চাৰ আৰু আলাক বেছি ডিজিজ খান ধৰিব এইটোৱে নেহে না ডাইৰেক্টলি ইনডাইৰেক্টলি তাতে পৰা ধৰা মাছ খান আমি খান পৰা খাই আছে পানী বি ইতিয়া খাই আছে এনেকুৱা আছে হুঁচিয়াৰ থাকিবি না ইয়াতে আমাৰ লগা কাপোৰ লগাই নাই না আমি ইলেক্ট্ৰিক নামাৰিবি আমিতো নাপাৰিব আমি দুই ফিলাই থাকিব পানি তো নেচার কে রেসপেক্ট করবে হ্যাঁ আমি খান পুরা রেসপেক্ট করি না থাকান পারবি মরম করিব আর নেচার কে রেসপেক্ট করলে আমি খান বি ভালবা থাকিব এটু বুঝিবে সাবিদো আজিদো রেক্সোনা বাবাদো মোরল কইকি না বেড়াই আছে মরম বিলাগে ইমান গরম দে এনভায়রনমেন্ট গার্নি বেড়াই আছে আপনি খান বি বুঝি লবি দে নালাতে ময়লা না বেড়াবি থ্যাংক ইউ রেক্সোনা বাবা আজ আপনি টাকা নিমিরে বেশি মদত পাইছে বেশি মানুষ বুঝিছে আর আমি বি সাবা হয়ে আছে আমি আখা করে আছে ভালো হলাই হয়ে না যাব এতিয়া আমি বি আৰাম ৰাখিব পাৰিব